तो माँ को ही आगो फोन। हेलो, हेलो। हाँ, के करे माँ? अच्छा, गाबो दिवाण आणो है, शहर में जाओगे? आई है के? हो, दिवा लेस्यूं मैं गाबा, बस ना ठा ली हूँ तो। हाँ, ठीक है, बाने बूझ के आऊँ जने। ठीक। ये क्या कोई कोनी बेरो पड़े ने। बे गाबा दिवा के आणा पड़सी। बाने बूझ लूँ भाई, के करी बे। मैं तो गाँव जाके आऊँ। ये तो इज्जा बैठे हैं। ओ सुणे के थाने? हाँ। मैं गाँव जाके आऊँ। कईं? गाबा दिवा के ले आऊँ। गाबा क्या दिवा ले? ब्याह है ना बाके। जणा? ब्याह का गाबा, शहर में जा रही हूँ, आज गाबा दिवा आऊँ। तो बे गता आदमी मन लेणा कोनी होंगे। ओ बाने कोनी बेरो पड़े। तेरा गाबा की लागे हेठ देख, टमाटर का लट देख। ए लटा अपर भी ध्यान दियो पाणी गेरबो करो थे। तो अपर भी ध्यान दियो के। अरे लट संभालबो करो, अर मने स्टैंड ताणी छोड़ के आओगे? जाऊँ ने, मने लेट हो रही है। जल्दी आजे, छोड़ता आस्यूं। हाँ, तो मैं जाऊँ ने, आऊँ जरा मैं। ठीक है। काम तो कर लियो। और मम्मी जी ने बूझां जाणी ब्याह का कोई गाबा लो तो क्यों आपणे के लिए भी लाणो पड़ेगो, और बीनणी पिराबा के लिए भी लाणो पड़ेगो। मम्मी जी तो कोई बात ही कोनी चलाऊं कहणी। जको आपां ने जाके बूझणो पड़सी मम्मी जी ने। सारे दिन काम, काम, काम तो कतो ही कर लियो और गाबा की कोई बात ही कोनी करे। जो आपां भी तो बाजार के मां जाके आवां, थोड़ी घणी शॉपिंग तो आपां भी करां ना, सगळी शॉपिंग कर करके आवां, बाजार के मां जा जाके आवां। तो ए तो मत तो सिंगल कोनी समावां। पर आपां, ओ, आज या बाई जी कहीं आवे है, ब्याह का तो फिर तो 10 दिन पड़े हैं। ए भागता भागता बाई लेट हो ही जाए। ए बाई, कईं तापड़ा पड़े हैं वो आज? ए बाई, बा माँ फोन करियो, वहाँ रो रो गी मने तो। क्या के लिए करियो माँ फोन? ए, बाजार में गाबा लेके आणे हैं ना आज। माँ फोन करियो ए थारे कन? हाँ। तो माँ मेरे कन तो बात ही कोनी चलाई। बात ही कोनी चलाई? मेरे कन तो बात चलावा ही, मैं दिवा लेस्यूं जाके। तो बाले मेरे जचे जियां का मेरा तो मैं ही लाऊं ना। तने बेरो पड़े के मैं दिवा लेस्यूं। अनाप शनाप मेरे पसंद को थाने के बेरो पड़सी तो। पसंद आजकल चाल रही है बाई, पसंद आवे, नई नई डिजाइन घणी चाल रही, मेरे ज्यादा बेरो पड़ेगी तने। तो बाले थाने थोड़ी ज्यादा बेरो पड़े, मैं भी मैं मारे हिसाब से खरीदूं रात दिन। तो मारे गाबा ही थोड़ी लेणा, और क्या के लिए बाजार में कोनी गयो जाके? और की चाहिए है? तो चाहिए जको सगळो थाने बता देंगे। मैं ले दूंगी। जाओ थे भी मां कने जाओ, और ले आओ। तो पास जाए तेरे सामान लाने। ब्याह का तो मैं दिवा के लास्यूं माने। चौधरी तो करण मैंने तो थाले घरां करे, उरे तो करण ने मैं ही हाँ। पण मैं देखस्यूं जाणी मार बेटी थे कतराक दिन ल्यास्यो और के करस्यो, ठीक है। अब तो तू ल्यासी जियां का ही करसी। और मैं भी मेरी मम्मी ने फोन करके ने रख देस्यूं। मैं भी करस्यूं माली माँ के कन फोन। हेलो, हाँ मम्मी, के करे है? आया के, और तो मौज में हो गए से। ए मेरी मम्मी, मैं तो क्या की मौज में हूँ, मारे तो यार नणद है ना एक जकी सोक्या को ऊपर, अब तने बेरो ही है देवी, मारा काकिया ससुरा के ब्याह आ रियो है, जको बिकले गाबा भी जको आप ही दिवाबा के ले आई है, माली सासू है जकी मार कन तो बात ही कोनी चलाई, मेरे कले भी कहे गाबा जको तन्ने भी जको मैं ही ला देस्यां, तने के बेरो। अब मेरी पसंद को बाने ज्यादा बेरो पड़े है की। ले आवा दे मम्मी, मैं तो बिका ल्याएड़ा धर्म ही कोनी पेरूं, चाहे पुराना पेर लूंगी, चूंकि ना मम्मी तू भी मना ले, जको मैं हल्का हल्का पेर लूंगी, आ नहीं बेरो पड़ेगो। अर मेरा ही जका ही पेर लूं, पण बिका ल्याएड़ा मैं भी कोनी पेरूं। अब ऐ कोनी बेरो कि बाजार में ये गाबा लेबा ही थोड़ी जाए, जको काम तो और भी सौ होता होगा, हर चीज तो मने और भी चाहिए। जको बी बेटी ने बुला ले कि छोटो सो काम हो, बी बेटी ने बुला, बेटी तो चौधर कराना आप घरां ही कर ले। हाँ, हाँ, ठीक है। हो, ठीक है, तू ले आए मेरे को। नहीं, मैं ब्याह पाछे आऊंगी, तेरे कन जको ब्याह पाछे ले आऊंगी जाके, ब्याह के मां तो मैं जको पेरूं ही कोनी बैठा लेड़ता। ठीक है ना। भेज दियो, और लिया बाद भी। फोन पर करनो है। भाई, आनी है ना, दिन के बारी काढ़ के गई ही, और रोटी के माटी माटी कर दी है। कोई आवे ना, बुरी और लागे सारे दिन के। हाँ, अब तो चोखरी में तो सीधी आ गई बाजार में, नाती ने क्या बुरा लगता है। गाबा तो भाई चोखा चोखा दिवा के लाई हूँ। हाँ, अभी माँ ने बूझूं देखां जचगा के। हेलो, गाबा जचगा ने? ये माँ, बोला पिसा ने बीन ले जाती भाभी ना, बोला पिसा गिरा थी। हाँ, के काम का गाबा में पिसा दिया, बेरो पड़ा हाथ कोनी। अर भाई पिसा थोड़ा घणा मेरे बच गया ना, मैं मेरा काम ले लेसूं, मेरे 5-7 हजार रुपया की थोड़ी आंट लाग री। हाँ, दोनों काम सधगा, गाबा को भी होगो, अर ब्याह भी सध जासी, अर मेरी आंट भी निकल जासी। हाँ, दिमाग को काम लेणो पड़े तो। हाँ, ठीक है जने, बीने दिखा दिए वे गाबा। हो ठीक है। मौज होगी, 5-7 हजार रुपया भी आपणे बरतबा ने आगा, गाबा को बाको नाम करे। ओके। तेरे को चाय पानी बना दिया, नहीं रोळा करेंगा खदे, तो पीर में जाके बैठ के चाय पानी भी कोनी बना के दिए ही मने आज। अबार बना दियो। ओ मम्मी जी तो कह दियो कि ए गाबा पड़े हैं, देख लीजिए। अरे ए गाबा ले आई है, ए उठा ले आई का आज कोने, ए मेरे तो कोन जचा। मत मेरे जाती तो मेरे हिसाब का लाती देख के ने, आंका माने एक बेस तो बीनणी का, क्यों मैं ब्याह का माने एक ही बेस पेरूंगी के? तो कर लिया, राखो आपका, मैं तो कोन पेरूं। अरे ठाऊं ठाऊं ही कोनी, उरे ही पड़े रहबा द्यो। मेरे तो कोन जचा। मम्मी जी आने मेल दीजो थारा मायने, मेरे तो कोन जचा ही। बना भी नहीं दे दीजो। मैं तो हिंदियां का ही पेर लूंगी मेरा, ठीक है। अकमान, खोपी ले, खुदी काट दे, कठों खुदी काट दूं, टाइम मिले काट दूं, अतरो तो घास ही कोनी उखड़्यो। लेट हो रही तो मेरा मीटिंग के लेट। दवाई लेके गेर दो। काट दी मैं तो, अति निकलेगी मेरा तो। अरे यो फोन भी जक कोन लेंदे भाई, वो जो बाजगो। अब मैं क्या करे जो फोन? ये भी गाखले कती। हेलो, हाँ, गाय लाओगे तो थारे है ना दूध, कोई दूध कोन घले। एक बार मोल ले लो, पा लिए। अच्छा, अभी लेसोगे? अच्छा, मने देख के आनी है। ठीक है, मैं देखे सुने। आऊँ जने। ठीक है, बान बूझ के आऊँ। भाई, गाय आवे ना देख, और काम ही मेरा बिना करी। तो गाय देख के आनी पड़सी। अरे, ये भी छोरा पापा कठे ही। बान खाएगी तो चल जाओ, या चल जाओ ना, खाते तो बुझे मना से लेगी। बुझे मना कहाँ चल जाऊंगी? बान खाए कैसे? ओ सुना है क्या थाने? हाँ। पर मैं तो आज गांव जाके आऊँ। हैं? गांव जाके आऊँ। क्या? बे, मारे गाय लामी। तो परसों तो जाके ये मार गाय ने तू थोड़ी ऊंच लेसी। मैं ऊंच की तो कोनी, मैं जाऊँ। तो गाय तन थोड़ी लेनी है, गाय तो बे लेसी जो बे लियासी पिसा दे के अगला ने। मैं दूध काढ़ के दे के आऊँ, मने बेरो कोन पड़े अतरो। अरे तो थाली भाभी देख कर दूध काढ़ देसी, भाभी ने बेरो पड़े है के? अच्छा, तन ज्यादा बेरो पड़े। तो मन बेरो पड़े जने तो जाऊँ हूँ, बार बार बांध लेसी, ये हाल न बांध लेसी न वो के काम को दाम भी लाग जासी। सुने। हाँ। मेरे तो सगळे भी भाईला को ब्याह है। हैं। जो कठे कोन जानो। तो ब्याह थे जाए हो? ना, तन बुलाइए वो सगे। अपन दोनों चालनो पड़ेगो। दोनों चालनो है? वो आप ही ले आऊंगा, कठे कोन जानो। एक बात सुनो, मैं शाम के उठे जाऊंगी, भी टाइम पर पक्की है। नहीं तो पहली ब्याह में दिन में जानो है, नहीं तो शाम के उठा जावांगा आपा। जना जाए। ना, हर शाम की टाइम पर चलांगा ब्याह में आराम ठंडे ठंडे। ठीक है? ना, शाम के टाइम पर कोनी। मैं शाम के आ जाऊंगी, शाम के चलांगा ठंड के मायने। शाम के टाइम पर आ जाएगी? हो, मैं टाइम में पहले ही जाऊंगी। ठीक है, जहाँ जाया। जाया ने? जा। ठीक है, मैं जाऊंगी। बेले बेले जी। होय। ठीक है। मैं ठंडी लंबी हो लूँ ने। हाँ, जा। क्या करो जिना पीर पीर होगा। अभी पीर वालो भान सी, मालो भान सी, बात मैं क्या ले ले आयो तो मेरे तो समझ में ही कोनी आ रही। आ जाना की को के भान सी। ओ चोखो कर राख्यो ए गाय ना जक्या ना, अने बाने तो दिनी काम तो करे इतना आगा आगे सो क्यों बेटी और गोबर गेरवा ने मैं थी। जको क्यों लेवा ना बेस का वो क्यों लेवा जको भी मैं तो बेटी ने बूझा। दूध का कताक रुपया आया ही बजी मैं तो सगळा बेटी ने बतावा और इया करा। और अब गा सूख रही है जी टाइम पर लेवा दूध ना जको ने मोल वो भी बेटी करा भी मंगा लिया करो बैठा सु। सोचा काम कमा तो गोबर गेरवा ने तो मैं और चौधर करवानी बेटी, भी बेटी ना कराऊं, और बा तो बा भी बेटी ने याद करता ही बा उठी आज। ये क्या देखे खड़ी खड़ी? भाई, मैं तो ये देखूं तो आज उजू कहीं आया, तू ते ब्याह का तो उजू 5-7 दिन पड़े ही तो। कसी ब्याह का बा गावड़ी लावा ने। तो पा मैं आगे ए तो बन री ही, मने ब्याह आराम हूँ देखवा देस्यो, कोन देस्यो गा? मने तो कोन बेरो भाई, तेरी सासू जाणे, बा माया बलोली धार धरी कोन दे, मैं खावां के लुआ के मांय, तो बा एक गा देखे जो भी। तो बा गा तो पा मैं ही देख्या थी जाके ना, गोबर गेरवा थे आस्यो के गा। तने बेरो पड़े के गा देखे थी, मो देखे। मने तो बेरो तो ई गोबर गेरवा को बेरो ना जी, मने गाय को भी बेरो पड़े। के बेरो पड़े तने गा को? तो मने के देखे थी, तने दूध सावळ काढणो आवे कोनी, बा कतरो के दे। थारे घरां के एक बांध राखी है गाय? मैं तो घणी बांध राखी, भैंस बांध राखी। घणी बांध राखी ना, जणा तो नणद भाग भाग के तावळ तावळ आती कोनी। आडी आडी ना बोलण से मेरे रोटी छोड़ जैसी। अब गा देख आणी है, कोन देख आणी मैं? मने तो कोन बेरो देख आणी है जकी, न देख आणी है जकी भी थारी माँ ने बूझो। अरे भाई, गिर भाई गोबर गिरेगी। अरे के? हाँ, इयां। तेरा तो ते बात कर लो, से बात मार जो। तीसरो दिन होया जा गा बना, गा बना, मारी दो काला गा ल्याबा दे, अर पा भी सासू ने कहस्यूं, जो गोबर भी बेटी कने ही गिरवासी, बुला बुला के ने। हाथ ही कोन लगाऊं क्यांके, मैं भी। ठीक। कई बार फोन कर दिया, फोन उठा री कोनी। एक बार तो देख लूं क्या। तेरी मत में या कोन जवाब दे। अब इन बीजा पीर में ही रहणो हो, जना बाद में आवे क्या के ली, बठे ही रह जाती बा परमानेंट ही बैठी। अब मिनट मिनट का मायने बिन बठे ही रहणो हो, सासराला कनी जना वो बठे ही बैठी रहती। अब मेरी तो करा दी बेइज्जती। मन जाणो तो दिन के हो अर वा तो तेरा भी आई कोनी दिन छिप गो। राम राम जी। होगी थारी राम रूमी। कया? तो राम रूमी तो करां ही करां, एडा बटे वो। दिखे कोनी के? के कोन दिखे? ओ तो लो थैलो। ओ थैलो की को है? थारा हूँ थालो काम नहीं सलटे नहीं। हाँ। तो बिन बठे राख लो परमानेंट ही। किने राख ल्याऊं रे? बी थारी नणद बाई। मेरा नणदोई, मेरी तो चालणा में दिन से सासरे खिंडा दूं। पण बी थारी सासू ने खो, अर नहीं बी नणद बाई ने खो, मिनट मिनट के ऊपर म्हाने गाबा दिवावे तो भी खैच कोन, क्या कहीं गाबा को म्हाने कोन बेरो पड़े की। तो बात तो थे सोचो थारे की थी बार बार फोन तो थे कोन कह सको नहीं, मतलब मैं तो फोन भी कोन करां कणा। माँ फोन कर दे, बेटी आ जाए तावळी तावळी। अर आज कोन गा लेवा, क्यों बी गा को गोबर गेरबा के लिए तुम्हारी नणद ने खिंडा देगा कि रोजीना, कमी थार में भी है। नहीं, मैं तो एक मिनट ही कोनी खिंडावां। हाँ। फोन करके बिना खिंडाए क्या है के बा? तो बिन तो बुलाई है फोन करके ठाऊं। तो बुलाई ना थे बठे भी कह सको, थोड़ो तो बिन राखो था नहीं। भी कोनी, गलती मेरी भी कोनी। हाँ। बठे बैठो, चलो मैं बतास्यूं थाने। अर ओ थैलो लो थारा हाथ का मां, बी नणद बाई ने सौंपियो थे। अर मैं खूं भी नहीं, अर मैं बनाऊं मेरी चाय पानी। बाई, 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 बाहर आओ एक बार। ओ बा गाय दूध बोळो दे दियो, जको मेरो निकले कोनी, जाओ काढो। आ देख, दूध वाले ले। थे बड़ो काल श्याम की को नाम लेके आया हा, श्याम की क्यों कोन गया? ए कहें कि मने कोई मेरे सागला के ब्याह के मायने जाणो हो, अर भरोसा के मायने राख दिया। ओ ले थैलो, अर अठाड़ो सुधार ले, मैं तो जा रहा हूँ। नहीं, तू कहेगी, कोई मैं भूल गई, मेरी गलती होगी, काल फिर से ना। तेरी गलती होगी, रोजीना तो ठेठ है। हाँ, मैं जना कोनी, मैं काल बड़ी लेट हो गई, गा लिया जने। तो अच्छे गा लिया बना, हाँ कोनी के? अच्छे तो आप माँ बुला ली जना आके। तो माँ बुला ली जना, कम कम भाभी की राखी भी सोचा करो। सगळो थे ही कर चुके थे। सही है, भाभी को कहीं रह जाता। अभी नहीं दूध और पानी और भाई गोबर गाबर गेरसी। जा थे खाली नेतागिरी गल चलो, दूसरा करा। मेरी तो नेतागिरी बठी चलो भाई सी। ए भाई, क्यों हो? क्यों हो? मजा आ जाए, क्या बता दूं? थैला तो पका कर तो तुम्हारे पकड़े भी भागा। बजे में नंदोई जी आया थाला। ये थैला तो देखो पका के चले गए जा। और गया मैं तो झाड़ आ रही जो। तो भाई, गलती बाकी भी कोनी, अब आ तो थाने भी दिखा है कि मिनट मिनट के ऊपर पूरा भाग भाग के आ जाओ। भाई, भाभी, गलती तो मेरी है, सारी गलती मेरी है। और मेरी गलती समझ ज्यादा मेरी माँ की है। भाई, आजा, भाई, आजा। तो बस ये तो थे भी माने दो ना, क्योंकि थे थाले सासरा का माने जो बटे करता ही चोखा लागे। सही है, अभी माँ खजे ना मेरे हो कि चल रहा है, चल रहा। अच्छा, तो ये कि बस मेरे तो भाभी तो क्या कोई मंदिर होती, जान जुगारी नहीं। जो अब कर दे, थालो घरी पड़े। भाई, दे तो अब अठलो सुधारे ना, बटलो बिगड़ गो। हम एक जाए तो दे कोनी बिगड़े, और जो भी अकल आ गई ना, तो जाके नंदोई का पग पकड़ ले। भाई, हम तो ये करूँ। अब बैठा तो पापा की सोच। हाँ, अरे पर पातल जे तेरे जे की नंदी कमान भी की जबान भी देखे जा। मेरे जे की नंदी लागे ना, मेरे सी कोई मत करियो। या कोई भाई पीर और तू मेरी नंद भाई जता। भाभी ने क्या को मौको ही कोन दे। भाभी ने अगर भी दिमाग है, या बोली मैं बेटा के दिमाग बोले। तो मारा की ना देखी भी देखी हो कि बड़े बेटे सारे जाना भी, भी जानती है। तो मैं बेटी तो राम राम जी। मैं करी ना भाई कि कोई मत करियो और मारी वीडियो थन कसो लागे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करियो और मारी जोड़ी कैसे लागी है बाकी कमेंट में जरूर बताइयो। टाटा, bye bye.